तो सब्बो कोई ला दिल से जय जोहार, सुप्रभात। और संगवारी हो, आज मैं जात हूँ अपन घर कोरबा। तो अभी तो अभी हॉस्टल में हूँ, यहाँ से जाहूँ अभी खैरागढ़ के बस स्टैंड में, फिर वहाँ से जाहूँ अपन राजनांदगांव बर। तो चला संगवारी हो, फिर मिलता हूँ मैं। तो संगवारी हो, अब मैं चलत हूँ अपन ग्राउंड फ्लोर में अभी हॉस्टल के। अब यहाँ से निकलबो अपन राजनांदगांव जाए बर, खैरागढ़ बस स्टैंड बर संगवारी हो। तो संगवारी हो, अब तो बाहर निकल गए हॉस्टल से यहाँ से। अब यहाँ से जाहूँ खैरागढ़ के बस स्टैंड में, फिर वहाँ से बस में अपन चढ़ के अपन निकलहूँ राजनांदगांव बर। संगवारी हो, यूनिवर्सिटी के तो बाहर आ चुके हैं ना। अब यहाँ से कुछ ही दूर में हावे खैरागढ़ के बस स्टैंड है, जस्ट सामने कॉलेज के ही। तो चला अभी जाथन बस स्टैंड खैरागढ़ के। तो संगवारी हो, पहुँच चुके हूँ अभी खैरागढ़ के बस स्टैंड में, और यहाँ से पकड़हूँ बस, फिर निकलहूँ राजनांदगांव बर, वहाँ मोर ट्रेन है। तो संगवारी हो, हमर बस आ गए है राजनांदगांव वाला। तो चला बैठथन हमन अपन बस में अभी, फिर यहाँ से जाहूँ अपन राजनांदगांव बर, फिर वहाँ से अपन रेलवे स्टेशन। तो चला संगी मन, बैठता हूँ मैं अभी बस में अपन। तो संगवारी हो, अभी बस में बैठ चुके हैं अभी। अब यहाँ से जाहूँ अपन राजनांदगांव बर। तो चला संगी मन, चलथन। संगवारी हो, अभी बैठे हैं रिक्शा में, अब यहाँ से जाबो रेलवे स्टेशन पर। चला चलते हैं रेलवे स्टेशन पर। तो संगवारी हो, मैं पहुँच चुका हूँ राजनांदगांव के रेलवे स्टेशन में, और यहाँ से कटाहूँ टिकट। तो चला फिर टिकट विकट कटा के अपन बैठबो अपन ट्रेन में। 10:30 के ट्रेन है और जल्दी लेट भी होथे। तो चला कटाते हैं टिकट विकट। संगवारी हो, टिकट कटा चुके हैं अब यहाँ से बिलासपुर जाए बर। तो हमर गाड़ी नंबर, प्लेट नंबर 1 में आही संगी मन। तो अभी जात हूँ प्लेटफॉर्म नंबर 1 में, फिर वहाँ से आथे हमर बिलासपुर एक्सप्रेस, वहाँ बैठ के जाहूँ सीधा अपन बिलासपुर। बिलासपुर से फिर मैं जाहूँ अपन बस पकड़ के अपन गाँव। तो चला संगी मन, चलथन अब, लेट है तो वेट करत हन अभी ट्रेन के। तो चला जैसे ही आप मन फिर चढ़थन वहाँ से बिलासपुर बर। तो चला। तो संगवारी हो, अभी हमर ट्रेन आ गए, देख सकत हन। अब बैठबो यहाँ से, जाबो बिलासपुर बर। तो चला संगवारी हो, बैठथन यहाँ ट्रेन में। संगवारी हो, मैं बैठ चुके हूँ अभी अपन ट्रेन के सीट में। अभी ऊपर टॉप में ले सीट, देख सकत हन। अभी उतना ज़्यादा भीड़ नहीं है अभी यहाँ, तो अच्छा लगत है, ज़्यादा भीड़ भाड़ नहीं है अभी। सीट मिल गइस हे, बैठे हूँ बढ़िया। और यहाँ पहुँचाही मोला बिलासपुर, वही 3 अकन बजे पहुँचा दिही। फिर वहाँ से पकड़हूँ मैं अपन बस गाँव जाए बर। तो चला संगी, दिखात हूँ आगे के रास्ता ला। संगवारी हो, मैं पहुंच चुका हूँ बिलासपुर और अब यहाँ से उतरबो, फिर अब चलबो हमन बस बर। तो चला संगवारी हो, उतरथन, अब हमर आ गे हे स्टेशन, बिलासपुर स्टेशन। तो चला उतरथन संगी मन। तो संगवारी हो, मैं उतर गए बिलासपुर रेलवे स्टेशन में। अब यहाँ से जाहूँ मैं अपन बस स्टैंड। तो फिलहाल तो अभी चलथन यहाँ से बाहर स्टेशन से। तो चला संगवारी हो, फिर चलथन अब यहाँ से बाहर। संगवारी हो, फाइनली बिलासपुर पहुँची गए हूँ यहाँ पर। अब यहाँ से निकलत हूँ। ये कुछ इस प्रकार दिखथे बाहर के नज़ारा। और अभी पकड़हूँ मैं बस, उसके लिए तो संगवारी हो, अभी जाहूँ मैं ह ऑटो बर, ऑटो पकड़े के बाद मैं निकलहूँ अपन बस स्टैंड बर, इंदू चौक। फिर वहाँ से मोला बस मिलही, फिर वहाँ से अपन जाहूँ घर गाँव। तो चला, चलथन फिर आगे। तो संगवारी हो, मैं बैठे हूँ, अभी देख सकत हव आप ऑटो में, और यहाँ से जाहूँ मैं अपन इंदू चौक बस बर। चला फिर चलते हैं इंदू चौक बर। संगवारी हो, आप मन, अभी तो बस नहीं आए हे, वेट करत हन अभी, जैसे बस आही फिर ओकर बाद चलबो। तो चलो अब वेट करथन संगी हो, अभी तो बहुत लेट लगही लगथे। तो संगवारी हो, बस आ गे हमर, अब बैठबो बस में। चला ठीक है, बैठ। और फिलहाल बहुत थक गए हूँ संगी मन अभी। अब डायरेक्ट पहुँचाही मोर गाँव यहाँ चैनपुर बसावट। तो चला चलथन हम। संगवारी हो, फाइनली पहुँच चुके हूँ अपन गाँव में। मोर गाँव के नाम है चैनपुर बसावट और बहुत टाइम लगिस मोला यहाँ पहुँचत ले, 4-5 घंटा। और बस बहुत ज़्यादा स्लो चलात रहिस हे, एकर वजह से बहुत लेट पहुँचिस मोला। पहुँच गया हूँ अपन गाँव। तो चला संगवारी हो, दिखात हूँ मोर अपन घर ला, काबर कि बहुत रात हो गए तो अभी दिखही नहीं ओतना अच्छा से अभी। तो चला चलथन रूम अपन। ये हमर गांव के रोड यहाँ से जाथे हमर गांव। ये तालाब है संगी मन। पहुंच चुके हन रूम में, देख सकत हा आप मन। और यहाँ मोला बहुत रात हो गई संगवारी हो पहुँचत ले, और मैं अपन घर ला भी दिखा नहीं पाया आप मन ला रूम ला कैसे, काबर कि बहुत अंधेरा रहिस हे, लाइट गोल भी रहिस हे, अभी लाइट आइस हे। तो संगवारी हो मोर रूम ला दिखात हूँ आप मन कैसे है मोर रूम हा। आईना वाइना जो भी सामान रखथे, नीचे में कुछ किताब विताब रखे, बस जतखत। और यहाँ पर रखथों कपड़ा ला, और वो सब फेंका है संगवारी मन, डब्बा उब्बा। यहाँ पर ऐसे कुछ खाली है, अभी कुछ रहो नहीं तो पता नहीं। यहाँ पर एक ठो और खटिया आ गे दे, और ये है, एकर में सोथों, ये वाला में, और चेयर रखा है संगवारी हो। तो संगवारी हो, अब मिलथन नया ब्लॉग में, तब तक के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़। संगवारी मन, मोर वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताइहा, और मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दिहा और बेल आइकन ला जरूर। तो चला संगी, अब मिलथन नवा ब्लॉग में, तब तक के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़।